अउ दे डौकी नहीं मिलत हे। डौकी नहीं मिलत, खोजबे त नहीं मिलही का? नहीं, डौकी देवातिस ना, त उही उमर में घलो देवातिस, का होतिस? अउ नहीं देवात हे, 1 लाख पैसा देतिस, खोजतेन कोई कर। पाटन विधानसभा क्षेत्र के ये सेलूद गांव में खड़े हन, धान डोली हरे। किसान मन ह अभी काम बूता करत हे, भारा बंधाए हुए हे, देख सकत हो आप मन ह। तो किसान मन से हमन गोठ बात करबो कि अभी ये पाटन विधानसभा क्षेत्र में काखर लहर चलत हे, कोन जीतत हे, कोन हारत हे, अउ का कहना हे इखर मन के। तो आज इखर सन गोठ बात करबो और पाटन विधानसभा क्षेत्र में काखर लहर चलत हे, ओला जाने के हमन प्रयास करबो और बात करबो किसान मन के संग में। आप मन ला तो सबले पहली जय राम। जय राम। कोन गांव के हरस? गांव सेलूद के। सेलूद के हरस? हाँ। ते का धान बो हो? ये हरे 2828। 2828। तो ये साल धान पान कैसे हे बाबा? हाँ, बहुत बढ़िया हे। बढ़िया हे? हाँ। अउ ये डहान काखर लहर चलत हे, तभी चुनाव माहौल चलत हे। एती चलत हे, भूपेश बघेल के चलत हे, कांग्रेस के। अउ वही ला हम मन हा चुनत हन, वही च आवत हे। अउ ओला हमन ला अच्छा लगत, किसान मन के सब छूट उट, कर्जा वर्जा माफी सब करत हे भैया हो। त हमन छत्तीसगढ़ के आदमी हरन, छत्तीसगढ़ ल देखत हन। हाँ। त अभी भाजपा वाला मन घलो घोषणा पत्र जारी करे हे, ओला जानत हो कि नहीं हो? कांग्रेस के भी जारी हो गए हे। कोन ज्यादा रेट देबो कहात हे धान के? रेट ला त इही देबो कहात हे कांग्रेस वाला ह। कतना देबो कहे हे? ये बोले हे 32। अच्छा। 32। हाँ। 3200 रुपया। अउ ओखर मन के? ओकर मन के मैं सुने नहीं हूँ अभी। हाँ। हाँ। तो किसान मन बर काम बूता कैसे करिस हे 5 साल में भूपेश बघेल सरकार ह? बहुत बढ़िया करे हे। अच्छा। हाँ। तो 15 साल, जैसे 15 साल रमन सरकार रहिस हे, तो ओमे उखर का काम बूता अच्छा रहिस हे, तेला आप मन ह बोलना चाहो? ओकर काम बूता सब घिस मिस वाला रहिस हे, ओकर ओसने छे, नहीं चलत ओकर ह। तो ओमन किसान मन बर नहीं करे रहिस हे? बहुत कम करे हे, ओकर आइच नहीं हे गा ढंग से रहन सब। जतका हे ओतका एकरे चलत हे अभी। हाँ। किसान मन ला लाभ होइस हे कहात हो ये, मतलब भूपेश बघेल सरकार में? हाँ, ये मतलब दू बार कर्जा माफ कर दी किसान के न गा। हाँ। हाँ, अब एको बार नहीं करे हे। ये बात हरे। अच्छा। हाँ। चलो ठीक है, लो काम बूता अपन करत रहो, अउ गोठ बात करथन अउ किसान मन के संग में। तोर का नाम हे गा? भागीराम। अच्छा, त तुहर डहन काखर लहर चलत हे? कांग्रेस के। कांग्रेस भूपेश बघेल, हाँ। भूपेश बघेल। हाँ। तोर का नाम हे गा? हाँ, सुरेंद्र नाम हे। हाँ। त ते कोन ला वोट देबे दरी? दोनों चलत गए। हाँ? दोनों चलत हे। कोन दोनों? कांग्रेस अब ये चलत हे। त ते कोन ला वोट देबे, बता ना। कांग्रेस के देना हे। अब दे डौकी नहीं मिलत हे। डौकी नहीं मिलत, खोजबे त नहीं मिलही का? नहीं, डौकी देवातिस का? नहीं, नहीं, चल, दू झन ओकरो नहीं हे। नहीं। त डौकी हे त सरकार देवाही तोला। त, नहीं, अब ओकर वोट में घलो घलो वोटिंग आवत हे, त दू भाई देवाती, त दू वोट मिलती। नहीं, दू झन के नहीं हे भाई, तब चार वोट मिलती। नहीं, अब ओला फायदा होती। अच्छा। त? अरे वाह। नहीं, चार वोट मिलती त ओला हमें पीछे में जीतत हे, वोट पावत हे। त ते खोजे ल जात हस कि नहीं जात तक? नहीं। नहीं जात का? नहीं जात हूँ, इधर बैठे हूँ, तो वहाँ की तक हमें गेला, कांग्रेस के आदमी हन, ते नहीं देवत हे, लेकिन देवत हे, त काय में जीवो का? हाँ, ले खात हन, ते काला नींद पर ही का? किते का? रांध के देवैया नहीं हे ना? रांध के देवैया नहीं हे। नहीं, तब ये उबे में खेल देवातिस का होतिस? अब नहीं देवात हे, 1 लाख पैसा देतिस, खोजतेन कोई कर। पैसा नहीं देते, डौकी नहीं देवात हे, तो 1 लाख देतिस, इंदिरा आवास देतिस, नहीं, खाए में थोड़ी रहिबो का? नहीं, किते का? बड़ा कल्ला ये देख सकत हो संगवारी हो, एकरो मांग पूरा नहीं होवत। ते पूरा नहीं होते थे। हाँ, वो बेखल के, हाँ, तो उन्होंने ध्यान नहीं देती। का कहे रहे? मिलेस एको बार ओखर से? मिले ना, ले बताओ, बताओ कि नहीं बती, ले संग में लेगहूँ कि संग में नहीं लेगी। नहीं? तब देबो का वोट? अभी तो धान हे, मिंजत हन, मिंजबो। चलो ठीक है भाई, तोर मांग जल्दी से पूरा होय भैया, मैं यही चाहत हन। भैया, आप मन के का नाम है और आप मन के का राय है? मोर रामदेव नाम हे गा। हाँ, अभी तो भूपेश के चलत हे। हाँ, यहाँ के माहौल है। हाँ, ओकर कम है विजय के है। अउ कका भतीजा त लड़त दोनों झन। हाँ। तो किसान मन बर का काम बुता होय हे ये 5 साल में, का कुछ अच्छा काम बुता होय हे, ओला बताना चाहू आप मन? 5 साल में रोड वोड सब बना डरिस। किसान मन बर? किसान मन बर सुविधा दे हे, छूट करे हे सो। हाँ। 5 साल में अउ कुछ कमी नजर आए किसान मन के लिए? एदे काम अउ होना रहिस, जे नहीं होइस, अइसे लगथे आप मन ला? नहीं, वैसे तो कमी है, बाकी अपन तरफ से जतका ओकर बनी ततका करे हे गा, नहीं करे नहीं कहत हन। अउ कमी ल त कोनो पूर्ति नहीं कर सके। हाँ, बाकी जतका ओकर बनी ततका करे हे। रमन सरकार भी रहिस 15 साल ले, तो उखर मन के काम बूता कइसे रहिस हे? किसान मन बर लाभ मिले हे कि नहीं मिले हे? मिले हे गा, काबर नहीं मिले हे, ओकरो कार्यकाल में मिले हे। हाँ, मिले हे, अपोजिट नहीं हन। ते कोन ला वोट देबे जी? मैं शुरू से कांग्रेस वाला हूँ। अच्छा। शुरू से, हारे या जीते, हाँ, मैं कांग्रेस वाला हूँ भाई। त तुहर का ये कुछ मुद्दा हवे ए डहन? सबो काम होवत हे बढ़िया पाटन में? ऐसे तो ठीक है, ओकर कार्यक्रम ह। हाँ, बढ़िया बढ़िया है, ऐसे मस्त है ओकर कार्य। तुहर क्षेत्र में आथे त मुलाकात वगैरह होथे कि नहीं मुख्यमंत्री से? होथे, होथे। बिल्कुल होथे, काली तो आ रहिस हे। अच्छा। हाँ। कइसे हे ओकर आदत व्यवहार ह? आदत व्यवहार तो सबसे मस्त मिल के रहिथे, एकदम बढ़िया आदमी, सबसे गोठियाही, सबसे मिलथे, बढ़िया सुंदर लगथे। भैया, सबले पहली तो आप मन अपन नाम बताओ, कहाँ के हरव? मोर नाम हे मुकेश कुमार साहू, ग्राम फेकारी, तहसील पाटन, और जिला दुर्ग के मैं रहवइया हरव। पाटन में आथे विधानसभा क्षेत्र? हाँ, पाटन क्षेत्र में आथे करीब, वो तो बघेल जी के नजदीके गांव हे, भूपेश बघेल के। तो बघेल, विजय बघेल भी हे और भूपेश बघेल और अमित जोगी भी आ गए हे, जनता जोगी कांग्रेस ले। हाँ। तो काखर जो है पलड़ा भारी लगत हे ए डहन? पलड़ा भारी तो दोनों बघेल के कहे जाए तो चुनावी रंग बहुत लग गए हे, अउ कसमकस हे कहे जाए, अउ कोई ल बता नहीं सके कि कौन जीत जाही, लेकिन प्रबल दावेदार भूपेश बघेल ही माने जात हे, मान के चल। कइसे? काबर वो ह कर्जा माफ भी कर दे हे, अउ धान ला रमन सिंह से वो 2200, मतलब 3200 कर दे हे। हाँ। अउ योजना भी अच्छा अच्छा भी हे ओकर। हाँ। अब समय उही दिन बताही, 3 दिसंबर हे, लेकिन पलड़ा तो बघेल के ज्यादा माने जात, भूपेश बघेल के। 5 साल में सरकार के कुछ कमी बता सकत हस? सरकार के काम ह पाटन क्षेत्र में तो पानी की तरह बह गे, मान के चल। कोई भी जगह जा तो रोड तो टापो टाप हे, पाटन क्षेत्र में जाबे तो साले रोड ल भुला जाबे तइसने। हाँ। पाटन क्षेत्र में तो बढ़िया काम होए कहात हस, तो केवल पाटन के हम बात नहीं करन, हम पूरा अगर प्रदेश के बात करबो तो प्रदेश के काम बूता कइसे लगथे तोला? अब प्रदेश के किसानी बिल बढ़ा दे 20 कुंटल, अउ रोड भी मन तो चकाचक बने, लेकिन देखथंव तेकर हिसाब से पाटन क्षेत्र ज्यादा विकसित होए। पाटन क्षेत्र ज्यादा विकसित होए, कहात हे भैया। हाँ, हाँ। तोर का कहना हे भैया, ये बार कौन जीतत हे? मोर हिसाब से पंजा छाप ह जीतत हे। हाँ, मोर एक ठन सुझाव हे कि छोटे वर्ग ला, गरीब वर्ग ला थोड़ा से प्रोत्साहन अउ मिलतिस, त अच्छा रहितिस। का कमी नजर आथे गरीब वर्ग ला? गरीब वर्ग ला थोड़ा से ना ये मजदूरी में ही वो पिसा जाथे। काबर कम ही रेट मिलथे। 160-70 रुपया रोजी में कमाथे तो काय में पोसाथे वो? वो तो खर्चा हे, महंगाई ही मार डरथे ओला। अब मोला कुछु नहीं कहना हे। ये वर्ग ल भी थोड़ा और ध्यान देना रहिस हे, है नहीं? हाँ। चलो ठीक है, और बात करथन भैया से। भैया, आप मन का कहना चाहो, ये जो है तुम्हर क्षेत्र में अभी कैसे माहौल चलत हे? अब ऐसे तो देखा जाए तो टक्कर दुए में ही रही, कका भतीजा में ही रही। अब एक तीसरा पार्टी जो अभी आ हे, अजीत जोगी, पूर्व सीएम के बेटा अमित जोगी, थोड़ा बहुत प्रभाव डाल सकथे, लेकिन टक्कर दो में ही रही। एक हमारा अभी वर्तमान मुख्यमंत्री भूपेश बघेल जी और सांसद विजय बघेल के बीच में, दोनों के बीच में टकरार रही। अच्छा, घोषणा पत्र आ गए हे पार्टी के, चाहे भाजपा के बात करन, चाहे कांग्रेस के बात करन, घोषणा पत्र आए के बाद अउ ज्यादा प्रभाव रही? निश्चित रूप से प्रभाव तो रही, काबर कि किसान मन के लिए तो अउ बहुत सोने में सुहागा हे। लेकिन मैं एक चीज अउ कहना चाहूँ, छोटे वर्ग के जो किसान हे, जेकर 2-5 एकड़ से कम हे, ओला निश्चित रूप से जो शासन के जो फायदा होना हे, वो नहीं हो पाए। ये तो सिर्फ 10 एकड़, 20, 10 एकड़ से ज़्यादा जो किसान हे, ओमा ला एकर भरपूर फायदा होथे। तो एमे निश्चित रूप से शासन ला अउ छोटे वर्ग के जो किसान हे, ओकर ले अच्छा से योजना लाना रहिस हे, जेमे छोटे बड़े अउ सब ला फायदा मिल सके। जी, ऐसे है ना? आपके कहना है। हाँ। चलो ठीक है, हमारे बीच में अउ सियान हे। जय राम गा सियान। जय राम। कौन गाँव के हरस ते? हाँ। वह एके गाँव के हमन। हाँ, तो सुन ना, तो एके गाँव के हरस त का होगे, त ते अपन बात ला ते बोलबे, वो अपन बात ला बोल रहिस। कोन ला जितवात हो ए दरी? अब कोन ला जितवाबो गा बोल, अब अपन मन के बात ला मन में रखे नहीं, मन के बात ला ते चल ठीक है, रखबे मन में। माहौल काखर चलत तुहर डहान, काखर बताए ला? अब माहौल अब काकर ला बताबे, दोनों के, हमर गाँव में दोनों के चलत बरोबर हे। हाँ। त काम काखर अच्छा लगथे, एला बता भाई। अब काम काकर अच्छा लगत हे, अब इन करत तो हूँ अच्छा छे। किसानी काम करथस नहीं? किसानी काम करथन। तो ये बार के जो है घोषणा पत्र में भाजपा ह 3100 रुपये देबो कहाथे प्रति क्विंटल, अउ ओमन 3200 देबो कहाथे। 3200 ते 2800। 3200 के हे। ऐसे का? तो कोन ला वोट देबे अब? कम वाला कि ज्यादा वाला? तब वो तो ज्यादा जाऊ, एती बढ़त चले जाही, जैसे जैसे बढ़त जाही, एकर अनुसार वो आदमी ये करत जाही गा, चयन करत जाही। त आज 3200 हो गए, कोन जनी का, वो 2 दिन के बाद में कोन जनी का 3400 हो जाही, तेकर का ठिकाना है ओकर। धान वान मिंजाई हो गए का? नहीं होय भैया, हमारा अभी चालू नहीं है, कटाई चालू नहीं होय है। कटाई चालू नहीं होय गा? हाँ, हाँ, वो तिहार मान को पार होही, हमारे बीच खा रहे ना। बढ़िया है धान पान का ऐसा? हाँ, बढ़िया है। चला ठीक है। हमर बीच में एक किसान है, एखर मन के धान यहाँ रखाए हुए है। ले ते बता भाई, अब ते का बोलबे? वो ये धान ल लुवा हन गा हार्वेस्टर में, अभी तो धान तो ठीक पान है। अब पंजाब कहा तो उजे भूपेश है, 3200 रुपया देबो कहिके, 20 कुंटल धान बने थे कि हमर किसान के लिए एक साथ पैसा दे दो सब छोटे किसान के लिए। काखर लहर हे त तुंहर डहन? हमर डहर भइगे ऊपर वाले के लहर हे, बड़े बैठे हे ना पाटन में, उही चमकावत तेकरे लहर हे गा। अउ काकर हे? ऐसे? हाँ, उही ला देखत हन अभी। हाँ, सब ऋण मुक्ति, अमका ढमका सब उही मन हे। हाँ, बने हे ऐसे। लहर ह भैया के हवे, काका के, छत्तीसगढ़ के। भाजपा के मन तो घलोक बड़े-बड़े जब घोषणा करे हे, तो ओकर मन ऊपर काबर विश्वास नहीं करत हव? अब वही तो विश्वास करबो गा, काबर नहीं करबो, बस ओकर हे थोड़ा से ज्यादा भारी दिखावा है कम से कम, तेकर वजह से ओकर हे लहर थोड़ा से ज्यादा आवत हे, ऐसे हरे भैया। अच्छा। हाँ, हाँ, बस, बस। चलो, ठीक। सब ठीक है, जायज है। हाँ, हाँ। एकर साथ में हा वीडियो ला आखिरी करत हव।